सिंध में कोरोना वगे 19 ॼणा फौतुनि जो अंग वधी 299 थी वियो। गुज़िरियल 24 कलाकनि दौरान 706 केस ज़ाहिर, मुतासिरनि जो अंग वधी 17,947 थी वियो। हैदराबाद में 20, लाड़काने में 16, कंबर शहदादकोट में 12 या जामशोरे में 10 केस रिपोर्ट। 252 माण्हू कोरोना खे शिकस्त ॾेई सिहतयाब थी विया। सैद मुराद अली शाह चवे थो सभ खां वधीक केस कराची मां साम्हूं आया आहिनि। सुप्रीम कोर्ट मुल्क में कोरोना टेस्टिंग के खदशा ज़ाहिर करे छॾिया। चीफ जस्टिस की सरबराही में कोरोना वायरस पाण मुरादो नोटिस केस की ॿुधणी। अदालत तरफा वफ़ाक़ सूबन कोरोना वायरस माहिरनि के बदले टीम ठाहिण वारी इस्तदा रद्द। वफ़ाक़ सूबाई हुकूमतुनि खां अॻु भराई जो रिपोर्टूं तलब। अदालत जो सैनिटरी वर्कर्स के भी पगारूं ॾियण जो हुकुम। शॉपिंग सेंटर्स के खोलण की इजाज़त ईद की मुनासिबत सां ॾिनी। सभई पैसनि सां खेॾनि पिया। इंसान जो फिक्र न आहे, पाकिस्तान खे ख़ुदि मुख्तियार थियणो पवंदो। चीफ जस्टिस गुलज़ार अहमद जा ॿुधणी दौरान रिमार्क्स। सुप्रीम कोर्ट के हुक्म खां पोइ मुख़्तलिफ़ शहरनि में कारोबार खुली वियो। शहरनि जो वॾो अंग ख़रीदारी लाइ मार्केटुनि में पहुची वियो। दुकाननि ते रश वधी वई। किथे एसओपीस ते अमल दरामद त किथे भञकड़ी। दुकानदारनि तोड़नि शहरनि समाजी विची नज़रअंदाज करे छॾी। वज़ीर आज़म इमरान ख़ान की सदारत हेठि वफ़ाक़ी काबीना जो इजलास अॼु थींदो। इजलास में लॉकडाउन की सूरत हाल समेत 6 नुक़्तनि ते गौर वीचार कयो वेंदो। बलोचिस्तान में 2 मुख्तलिफ वाक़िअनि में 7 एहलकार शहीद। ISPR मूजिब गुज़िरियल रात FCG गाॾीअ खे IAD सां निशानो बणायो वियो। शहीद एहलकारनि में सूबेदार एहसानुल्लाह, नाइक ज़ुबैर, नाइक एजाज़ अहमद, नाइक मुला बख्श, नूर मोहम्मद ऐं ड्राइवर अब्दुल जब्बार शामिल। वाक़िआ मच ऐं केच वारनि इलाइक़नि में पेश आया। स्पीकर आगा सिराज दुरानी सिंध असेंबली के इजलास की तारीख़ तब्दील करे छॾी। सिंध जी असेंबली जो सुभाणे थियण वारो इजलास हाणे 3 जून ते थींदो। नोटिफिकेशन जारी। किपरे ऐं लिखी गुलाम शाह भरिसां अगवा थियल वापारी सूदो 3 ॼणा बाज़ियाब थी घर पहुची विया। वारसनि में ख़ुशीअ जी लहर। किपरे में 12 ॾींहं अॻु अगवा थी वियल फैक्ट्री मालिक सेठ गुलाब राय की बाज़ाबी जा इतला वारसनि पारां तस्दीक। लखी गुलाम शाह वेझो ॻोठ गाबर जुणे जो मां औरताणे आवाज़ ते रखिजी अगवा थी वियल 2 नौजवान बाज़ियाब थी घर पहुची विया। भोजपुर वेझो कचे जे ॻोठ हाजी नसीब तेगियानी भरिसां बिजाराणी ऐं तेगियानी तकरार तां फायरिंग में नौजवान क़त्ल थी वियो। This headline news is brought to you by इन मेज़बानियों का वधी ॿियो तोहफ़ो छा थींदो? आल मेज़बान, सच्चे मेज़बान जी सच्ची सुनाओ। आपका हमारा बरसों का साथ नौरस। चाइना मां घुरायल हाइब्रिड बिज वधिक फुटण जी सलाहियत, बीमारियुनि खिलाफ कुवत मुदाफ़ियत पंहिंजे इलाके जे बाएतमाद डीलर खां हासिल करियो। मिर्च मज़ेदार त खाधो खुशबूदार। आहर जो चाहो बदलाओ, अंदर से तब्दीली लाओ। वाइटल पियो, जिंदगी जियो। लैला ब्यूटी क्रीम जो आपके टाइम और पैसों की बचत करे और बनाए आपको खूबसूरत और पुरकशिश सिर्फ चंद दिनों में। खान जो खटन गार्ड हाइब्रिड राइस सीट 042-353-20255। लोगों से फासला रखें और अपने अजीजों को महफूज रखें। यही कोरोना को रोकने का तरीका है।